संगवारी हो, त हमन आज जात हन कुसमी बाजा में। मोर पापा, मोर बाजा वाला गाड़ी अलग, मोर पापा मैं बस जात हन। अभी बेरला म हन, बेरला से कुसमी, कुसमी वहाँ बाजा। हाँ, ब्रेकर आगे। चल तो मिलथन, आप ला देखलाहूँ बाजा वाला वीडियो ला। देखो मोर गाड़ी चल गा जात टाटा। ये रद्दा रे, बेरला रे, बेरला, बेरला के मेर बाजा वाला जात। हमन आ गए कुसमी। दे, हमन आ गए कुसमी, कुसमी, ये हरे कुसमी गांव। ओकर घर पहुंचने वाला हन। देख रहे पापा, ओकर घर ला कहते मेरे सीधा कृष्णा मोमोज। ओकर मन के घर में बाजा लगे थे, थोड़ा सा बाजा। हमन बैटरी लेगत हन कथन गए। गरु हवय गा। चला बाद में बात करते। ई बाजा हा अब उहो ले जाथों गा, मैं तो लेगहूँ कथों गा। ए दे, चला मिलथन बाद में, टाटा, लव you. हमन तो बैठन कथन गा। बैठन गा। अच्छा दिखत फोटो पीछे के। मोर साथ शिवा आ गे हे। अब एमे लेगे हुए बेरला हे। रुक जा, मोर स्कूल में पढ़े ना, ते स्कूल में था। ये स्कूल है, जहाँ मैं पहली से लेके पाँचवीं तक पढ़े हूँ। रुक जा, देखा मैं। यही स्कूल हरे, ये दे, विजेता पब्लिक स्कूल। ये मैं ह पहली से लेके पाँचवीं तक पढ़े हूँ मैं पूरा। हमर ना वहाँ दोती अउ हवा ओती अंदर हर, वहाँ दे एक ठन बिल्डिंग असन दिखत ना, वही डर पूरा पढ़े जाते रहे। वहाँ ऊपर में, वहाँ दे में, वहाँ उच्च में, ओमेर जाते रहे पूरा पढ़े बर रेंगत रेंगत। अब्बड़ दिन बाद देखे हूँ स्कूल, अच्छा लगत। खड़ा हो भाई, रद्दा ल आते जाते रहिथों, ओमेर ना प्रार्थना होथे हमर मन के, मतलब होवय वही मेर मंदिर मेर। अब्बड़ दिन बाद मिले, मतलब देखबे त अच्छा लगथे। बेरला त आते रहिथों, लेकिन रुक के पहली बार देखत हूँ। और स्कूल के पेंट है ना, दूसरइया बार होए है, जब ले मैं स्कूल ला निकला हूँ तब ले। अभी देख ले, 2 साल हो, मतलब ना, मैं 20 साल चलत, जब वो समय पढ़त रहे ते समय मैं हाँ करीबन 10-11 साल के रहे हूँ। अभी देख ले, चला तब जात हन अब। ओ मेर ले ना, कौन से गाँव है? अभी बेरला म हन, ओकर बाद कुसमी जाबो। मतलब कुसमी से ना भोली मन के गाँव ज्यादा दूरिया नहीं है, पासे में लगे है ना रे? हाँ। ज्यादा दूरिया। बाजा बजाबे रो भाई, मिले बर अभी तो नहीं जा सके। बाद में जाबो मिले बर। अभी नहीं जी, मस्त सरप्राइज दिल जाबो, देखे बर नहीं आही। आही ना गा। अभी तो कहाँ ही पगला? तो कहाँ नवा गाँव, कहाँ अभी? अरे, नवा गाँव है ना? नवा गाँव हरे ना, ओकर मन के गाँव। आनंद। आनंद गाँव नहीं, नवा गाँव, नवा गाँव हरे। चला तो संगवारी हो, मिलथन बाद में, अउ कभू जाथन भोली गाँव तो आप ला देखलाबो। टाटा। खाए बर रुक गे हन। या भैया कते मेर चल दिस गा? बेरला में हवय, गुपचुप खाथे। चलो संगवारी, बाद में मिलथन। ओ, ये अच्छा नहीं लगिस कथों का? वो गुपचुप हा। मन नहीं। अच्छा होही कि खाए। एकर से जे मेर खाता नहीं, तिही मेर खाना चाहिए। बहुत अच्छा लगिस मोला। एक बार मोर संगवारी साथ गए रहो ना, कते डहर गए रहेन का, तो वो डहर के ना उसने होई रही। मस्त खाबो के गए हन, वो देखबे ना। पानी पानी लगे। वो पचर्रा रहिस हे, वो के जबरदस्ती खाए हो। वो ना, ये जलजीरा पानी डाल दे रहा था, ऐसा लगत रहिस। काला वाला। मस्त एकदम। चला संगवारी हो, टाटा। अब जाथन हमन, हाँ, का कहिथे का? कुसमी। टाटा, बाय। हावा संगवारी हो, हमर सेटअप ये दे। इसने हे का चार पंगा वाले संगवारी घरे। चला मिलथन बाद में। बस आए एक बार, अब बाजा वाला वीडियो देखा सीधा। टाटा। लाइट ला देस का रे छोटू? पूरा तैयारी चलत। डिले खराब हो गया, एक ठो डिले रही। ये वाला डिले खराब हो गया। देख लेबे, ओकर बाद बैटरी रख ले। ये तो दू ठन बैटरी बेटा। वाह, दू ठन में काट नहीं करा। मैं चार ठन ले जाऊँ। इतना ये होते। संगवारी हो, बाजा कम हो गए हे। वो हमार गाड़ी ला कोन चोरा के लेग गे हे। वो कहाथे मिल जही, ओकर बात नहीं है, लेकिन टीवीएस ला वो बिना चाबी चालू हो जात रहिस ना, तो कोन कोन लेग गे। देखथन अब आथे त कतना बेर आही ते। मिल गे का हमार गाड़ी हा? ये दे, गंवा गे रहिस, डर्रा गे रहिस। चलो जाथन अब, टाटा। संगवारी हो, त हमन बाजा उजा बजा उजा के आ गेन। अब मैं सोहूँ कथंव गा, मस्त सोहूँ। अउ वो वीडियो टेढ़ा हो गे तेकर माफ करहू। अगले बार से अच्छे से वीडियो लाए कोशिश करहूँ। बहुत थक गया हूँ। चला सोवत। टाटा, लव you, bye. नहीं, टाटा।